आया दुआरी दे देवी, त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी, गायत्री छंदसां माता, ब्रह्मयोनि नमोऽस्तु ते। साधु संत के चरण लगौं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेरा जो सुने, भय सबको सीता राम। बोल सियावर रामचंद्र की जय। माइक ह थोड़ा गला ल खींचत भैया, एकर बेस ला बढ़ा देतेस, अउ गेन ला थोड़ा सा खोल दे रहतेस, मिड ला बढ़ा देबे, ट्रेबल ला कम कर देबे भैया। हाँ। बोल सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, रमापति रामचंद्र की। चलो, बड़ा पावन अवसर, आज के अइसन पावन घड़ी, पावन धरा धाम चंद्रेश्वर के पावन भुइयां म राम नाम रूपी अविरल गंगा के प्रवाह होत हे। जे गंगा म गोता लगात बइठे इहां के जम्मो ममतामयी महतारी मन ला, ज्ञानी ध्यानी बुजुर्ग सियान मन ला, अथाह मेहनत परिश्रम करके मंदाकिनी गंगा के प्रवाह अपन गांव के गली खोर तक बहइया, ए गांव के जम्मो नौजवान भैया मन ला, अवइया जवइया, देखइया सुनइया, सबला समोख बटोर के रखइया, मंच म सुशोभित होत परम आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी ला, दूर दूर तक राम कथा के शोर संदेश पहुंचइया साउंड सर्विस वाले भैया जी ला, सबला कैद करके एकत्रित करके रखइया कैमरा वाला भैया मन ला, दौड़ दौड़ के काम करइया, भोजनालय में सहयोग करइया जम्मो सहयोगी भैया मन ला, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से जेन जेन जीव के सहयोग ये मानस बगिया ला सजाए बर लगे हे, आप सब झन के पावन युगल चरण कमल ला, साथ ही साथ ए गांव के समस्त देवी देवता ला, त्रिवेणी संगम मानस मंडली, ग्राम बकली, राजिम, जिला गरियाबंद के डहार ले कोटि से प्रणाम हे, हृदय से स्वीकार करें। आओ, आप सबके बीच में भगवान राम के राम कथा कहे सुने के अवसर प्राप्त होए हे, अउ हमन ले जोड़इया मैं बहुत धन्यवाद देथंव आदरणीय हमर अमरनाथ भैया जी ला, जेकर नामे अमर हे किस। हाँ, जेकर नामे अमर हे, अउ अमरनाथ भैया के माध्यम से हमन ए अमर कथा में जुड़े बर जाथन। वो अमरनाथ भैया ला, जे संगीत के बहुत बढ़िया सदस्त कलाकार भैया हरे, अउ जे हा परम मित्र भी हरे, जेकर माध्यम से आपके पावन धरा धाम में आए के अवसर लगे हे। हमर पूरा मंडली की ओर से अमरनाथ भैया के भी पावन चरण कमल में प्रणाम निवेदित हे, हृदय से स्वीकार करिहा। आओ, भगवान राम के पावन गाथा, जेन ला गोस्वामी तुलसीदास जी महाराज सात कांड के पोथी में पिरो के रखे दीदी हो, जेन ला बड़े बड़े ज्ञानी ध्यानी मन नेति नेति के बखान करिस, तभो ले आज तक के भगवान राम के कथा के पार नी पा सकिस। विद्या के देवी माँ सरस्वती नी कह सकिस, बुद्धि के दाता गजानन स्वामी नी कह सकिस, रामचरित मानस कथा के सूत्रधार भूत भावन भगवान भोलेनाथ नी कह सकिस। यहाँ तक के ये सात कांड के पोथी के रचयिता पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज भी लिखे हे, कवि न होऊं मैं चतुर कहाऊं, अउ मति अनुसार राम गुण गाऊं। विचार करन भैया, जब अतेक बड़े बड़े ज्ञानी ध्यानी मन, सिद्ध तपस्वी मन भगवान राम के पावन गाथा ल नी गा सकिस, त मोर जइसे अबोध बालक के का हस्ती हे, जेन भगवान राम के गाथा ला आप सब ला विस्तार से बता सकंव। फिर भी जतेक भी बुद्धि पुरही, आप सबके बीच में भगवान राम के कथा रखे के प्रयास करत हंव, जेन म भूल होना, त्रुटि होना, गलती होना स्वाभाविक हे। एकर बर आप सबसे क्षमा प्रार्थी हंव। आओ, आप सबके बीच में षष्ठम सोपान, लंका कांड, दोहा क्रमांक 102, जेन में गोस्वामी जी लिखे हे, कैंची सरासन श्रवण लगी, छाड़े सर 31। रघुनायक सायक चले, मानहु काल फनेसे। खैंचि सरासन श्रवण लगे, छाड़े सरिख तेस, रघुनायक सायक चले, मानहु काल फनेस केस। यही प्रसंग में आओ चर्चा करबो। एकर पहिली एक बार आखिरी बार निवेदन करहूं, तानुम नहीं करूं, बाकी मर्जी तुहर मन के। अइसे नहीं लगत हे कि माइक ले ज्यादा आवाज एती आवत हे, अइसे ही के नहीं लगत हे? नहीं लगत हे? बोले सियावर रामचंद्र की। बाकी मर्जी तुहर मन के दीदी हो। देखो, जे प्रसंग के चर्चा करे बर अवसर मिले हे, रावण ला मारना हे किस? रावण ला मारना हे। रावण मारे के प्रसंग हरे, हमर गोथा गुरुदेव जी बढ़िया बताइस हे। रावण ला मारना हे, त रावण मारे के जिम्मेदारी बकली वाला मन के अउ चमसुर वाला मन के, चंद्रसूर वाला मन के, दूनों झन के पारी गिस। अभी चलही का रामलीला, रामलीला चलही, रावण मारे के जिम्मेदारी आप मन के, हमर मन के हरे। तब बहुत बढ़िया बात हमर उद्घोषक गुरुदेव जी कहत रहिसे, देखो, राम ला उही मार सकथे, राम ला उही मार सकथे जेकर चरित्र ह राम जइसे हो। बोले सियावर रामचंद्र की। त राम अइसने राम कथा के तीर में हल्ला नहीं करत होइसे कथों में। नहीं करत होही नहीं। अउ देखो दीदी हो, पुण्य के फलस्वरूप ही आज आप सबके, हम सबके पुण्य के उदय हे, तब सत्संग मिले हे किस। अबे राम कथा म सत्संग करत हन, राम अनंत अनंत गुण अमित कथा विस्तार, अउ सुनि अचरज न मानिहैं जिनके विमल विचार किस। राम कथा अथाह सागर हे किस। अउ बताथे, एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, तुलसी चर्चा राम की कटे कोटि अपराध की। कोटि कोटि अपराध ला काटने वाला मानस ग्रंथ हरे, ओला सुने बर बइठे हन। मैं एक झन सियान के मुंह सुने हंव, कथे का, सादा सरबदा म राम नहीं कह सकता, दारू पी के चिल्ला मत। सादा सरबदा म राम नहीं कह सकत, दारू पी के चिल्ला मत, मन ला कोनो बांध नहीं सकत, कम से कम ढिलिया मत किस। बोल दे सियावर रामचंद्र की जय। तब बांधो पहली किस, मन ला बांधना जरूरी किसे। बहुत बढ़िया भाव। रावण मरिस कइसे, रावण ला मारे के पीछे कारण का हे, रावण ला मारे बर कोन ला पूछिस, कोन ला माध्यम बनाइस, ये ला सब ला जानबो। अउ रावण हा मरे कब हे, देखो, रावण मरे हे चैत महीना शुक्ल पक्ष चौदस के, अउ हमन विजयदशमी कब मनाथन? कुंवार महीना विजयदशमी के दिन रावण ला मारथे किस। एकर अंतर के बात मैं सुने हंव, सत्य कि नहीं, नहीं जान सकों, लेकिन वो बात ला जरूर रखूं आपके बीच में किस, रखूं मैं किस। रावण के ओकर मुड़ बार बार जुड़े कइसे किस, लेकिन एकर पहिली चलो सब झन ला लेगों मैं लंका किस। देखो दीदी, एकदम ध्यान से सुनना हे ना, लंका जाबो किस। अउ लंका के नाम सुनते नहीं सब झन अला अला बम बम करे शुरू हो गए। ठीक हे नहीं? त देखो, राम कथा उहीच दीदी हो, ध्यान एती बिल्कुल होना चाहिए ना। राम कथा उहीच, लेकिन कहने वाला मन के शैली अलग अलग। नहीं दीदी, राम कथा उहीच, लेकिन कहइया मन के शैली अलग अलग। दार भात उहीच, लेकिन रंधइया मन के शैली अलग अलग। कोनो बढ़िया चपचपहा रांधथे, त कोनो निचट पचपचहा रांधथे। माड़ी भर झोर अउ थोथना चाट देबो वाला। आदमी सल्लक ते 4 दिन करेला खवा देगा, मुंह कान ले अइंठे ल धर ली, सकेले ल धर लेथे। करू रे। 4 दिन अम्मट रांध, दांत भोथरा जाथे। 4 दिन सल्लक कोनो घुघरी रांध दे, त डोकरी के फुगड़ी चालू हो जाथे। मोर दांत हे तेला जानत हो, घोड़ा दाना कस उसने। सल्लक 4 दिन कोनो आलू रांध दे, त डोकरा के मुंह भालू कस होथे, रात दिन कांदा हे का। फरमाइश चालू हो जाथे। कहूं दिन उरिद दार रांधते वो, लिरबोटहा लिरबोटहा सनाए वाला, गुप ले नाय टुप ले भीतराए वाला। कहूं दिन अमारी भाजी रांधते, चटाका बजाए वाला। मैं पूछथों, अब आप सब विचार करके देखो कि काबर साग भाजी के बारे में ना, बाजार में साग ले जाबे नहीं, त कइसे अइलहा अइलहा दिखथे जी कथे। ले बर जाथे त कोचिया कर गा, कइसे अइलहा अइलहा दिखथे, वाह, ताजा हे भाई, बारी के कथे। त काकर घर अलमारी में फरथे? बारी में होथे वो, अलमारी में थोड़े होही गा। आदमी रात दिन सागे साग ल कथे, भात ले एको दिन नहीं कहे। रात दिन भाते भात रांधथे वो, कहूं दिन कोनो ल फतका डरथे। न भात मीठ रहय, न करू रहय, न कसा रहय, उहू भात ला आदमी बिना साग के गोलिया गोलिया के जमा डरथे। उसने कथा हे, कथा राम के गुड़, गुड़ ला बइठे बइठे खाबे मीठ लागही, खड़े खड़े खाबे मीठ लागही, देखत देखत खाबे मीठ लागही, आँखी ल मूंदे मूंदे खाबे मीठ लागही। गुड़ कभी अपन स्वभाव बदलने वाला नहीं। त आँखी मूंद के खाहूं का करू इसी बता। जब गुड़ अपन स्वभाव नहीं बदले दीदी, त एक कथा हे। कथा कभी अपन स्वभाव बदलने वाला नहीं हे। एमे कहने वाला के भाव देख के कोन से भाव से कहाथे, ये सुनने वाला के भाव हे, कोन से भाव से सुनाथे, तब एक कथा ओकर ऊपर असर करथे। कथा ओकर ऊपर असर करथे कि काबर एला सागर कहे गे, सागर, अथाह सागर किस, एला गंगा कहे गे किस, एला मानस दर्पण कहे गे कि दीदी, दर्पण। देखो, ये रावण के चरित्र ल देखन अउ राम के चरित्र ल देखन, अउ अपन चरित्र ल झांक के देखन, अपन चरित्र ल। एला रामचरित मानस कहे गे। रावण के देखन, राम के देखन, अउ अपन चरित्र ल देखन किस। तब रावण मारे काबिल मनमोहन किस। पेरक ल भूंजे म कहीं नहीं होय। ठीक हे, अपन चरित्र। देखो, एला दर्पण कहे, त तीन प्रकार के दर्पण ना जोड़हूं, बिल्कुल राम कथा म आप सब ला ध्यान से सुनो। तीन दर्पण की, एक ठन संसारी दर्पण। देखो, संसारी दर्पण, जे संसारी दर्पण ले ओकर विशेषता बतात हों मैं, हाँ, वो बिल्कुल नहीं देखे वो दर्पण ह। ठीक हे दीदी, वो संसारी दर्पण देखे नहीं, लेकिन वो देखाथे, देखाथे किस? एक्सक्यूज मी प्लीज, इसे देखाथे। वो दर्पण ला देखे बिना एकर कोनो नहीं बइठे। संसारी दर्पण देखे बिना, वो दर्पण के विशेषता तोरे कस हूबहू देखाथे, अउ देखाए के बाद बताथे कइसे वो लिपस्टिक थोकन फोदफोदा गे हे सकेल, वो बताथे। बाल बिखर गे भइया कंघी सकेल, वो दर्पण। दूसर, ये मानस दर्पण, मानस दर्पण। ये दर्पण ला देख के हमला अगर राम बनना हे तो राम के चरित्र देखन, रावण बनना हे तो रावण के चरित्र देखन, कुंभकर्ण बनना हे तो कुंभकर्ण के चरित्र देखन, सीता बनना हे तो सीता के चरित्र देखन, शूर्पणखा बनना हे तो शूर्पणखा के चरित्र देखन। ये चरित्र दर्शाथे अपन चरित्र। दूसर दर्पण। तीसर दर्पण, ये मन रूपी दर्पण, जेला गाथे किस का? तोरा मन दर्पण कहलाए, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए। मन रूपी दर्पण सबसे किस, देखो दीदी, सबसे छुपा लेबे, लेकिन मन से नहीं छुपा सकस किस। काय करथस, का नहीं करथस, जानत खोपड़ी। मन रूपी दर्पण। तेला दर्पण कहे। एला गंगा भी कहे, गंगा। का गंगा? मानस गंगा। मानस गंगा कहे। वो गंगा पानी के गंगा, ये ज्ञान के गंगा। वो गंगा ला पान करे लगथे किस, ये लगथे, स्नान करे लगथे, डुबके लगथे कि ये गंगा यहू ल पान करे लगथे, लेकिन एला श्रवण पान करे लगथे कान के माध्यम से दीदी। एला श्रवण पान करे लगथे कान के माध्यम से कि, अउ एमे ज्यादा डुबकी लगाए लगथे। काबर कोनो बढ़िया कहे हे, उस गंगा में पानी ही पानी है, इस गंगा में राम की कहानी है। उस गंगा में डूबोगे तो शायद मर जाओगे, इस गंगा में डूबोगे तो भवसागर से तर जाओगे, भवसागर से तर जाओगे, भवसागर से। भवसागर से तरन तार करे गंगा हे। त आओ, ये भवसागर से तरन तार करे गंगा ला जानबो। लंका हरे का, लंका में युद्ध छिड़िस काबर? लंका में रावण ला मारे के पीछे भगवान राम के भाव कइसे हे अउ रावण ला का समझाइस कि नहीं समझाइस, जानबो। एक ठो भजन करथन अउ भजन पश्चात आप सब ला रावण के वध के, राम रावण के युद्ध के कारण का हे, हेतु का हे, एमे जोड़े के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। तुझी संग लगन लगाया मेरे राम। तुझ संग लगन लगाए मेरे राम। मेरे राम। मेरे राम। ओ रामा। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। बोल सियावर रामचंद्र की। तो देखो, ये दोहा का संगीत। कैंची सरासन श्रवण लगी 31.5। का ओ दोहा के शाब्दिक भाव जान। दोहा संकेत करथे, कैंची त खींचना जी कि दीदी। देखो, गाना के बाद दीदी ध्यान देना हे ना, आखिरी दिन हरे। खींचना हे किस, कहाँ? धनुष बाण ला वो खींचना हे तो मला। मैं बताएंव ना, बकली वाला के अउ चंदसूर वाला के पारी हे रावण ला मारे बर, त बाण ला खींचना हे नहीं। त कैंची सरासन श्रवण लगी, कहाँ तक के खींचना हे बाण ला? ये दोहा का कथे? कान तक के। अउ ई कले गड़बड़ होथे किस, कान कले। कइसे? मान ले जाए कोनो आदमी बढ़िया हे, बढ़िया पहलवान हे, ओला ते बने एकदम पहलवान हस कबे ना, तो अउ जादा हे कर। मान ले जाए कोनो आदमी अच्छा गावत हे, ते अच्छा गाथस गा कहिके, वाह, ते मोला कथस, वो तो सोनू निगम ला मैं सिखाहूं कहि दिही। ये कान, एक ठन बात अउ, देखो मैं एक ठन बात मोला सुरता आगे, मैं बताए थों रावण वाला बात आगे था। मैं नान नान रहेंव ना, त हमर गांव में हर साल दसहरा बर रामलीला होथे। पहिली नान नान रहन तब 3 दिन के शरद पूर्णिमा बर। त दसहरा दिन रामलीला होथे ना, त घर में रावण मारे के बाद जाथन त दही में चौन ला सान के सिट्टी थे। तुंहर गांव में करथे कि नहीं करथे, नहीं जानों मैं। करथे नहीं? त मैं पूछेंव, काबर टिकथे कहिके? काबर टिकथे? त हमर बेटा रावण मार के आ हे अइसे कहिके, वो टिकथे ओला, आरती करथे, हमर करथे भाई, अभी भी आरती करथे, सबो झन, जतका झन दीदी मन रथे, माँ मन ह, चाची मन, सब झन करथे, आरती करे के बाद टिकथे, नरियर धराथे, पइसा देथे कि हमर बेटा बढ़िया रावण मार के, हमन ओतकर फूलथन, वाह, रावण मार के आहन, रावण मार के आहन। हाँ। तब मान ले जाए, वो अभिमान हमर मन के जीवन में आ गे, अभिमान हे, त जाही कइसे? दोहा का कथे, कैंची सरासन श्रवण लगी, कान तक खींच किस। पहली जांच, पहली जानो, उसके बाद मानो किस। पहली जानना जरूरी किस। अइसने एक झन सगा आइस, सगा आइस त सगा आइस ना त घर में सियान मन नहीं रहिस, नावा नावा बहुरिया रहिस, बहुरिया रहिस ना त सगा हे अइसे कहिके, वो लकर धकर अइसे मुड़ी ल ढांक के एक लोटा पानी लान के दिस। अउ पानी लान के दिस ना, ओकर बाद टुप ले कुरिया म खुसर गे। ध्यान से सुनहू दीदी हो। कुरिया म खुसर गे, कुरिया म खुसरे के बाद परदा ल अइसे खींच के कथे, "कोन गांव रथव सगा?" "चिन्हत नहीं हंव।" फेर किहिस, "कोन गांव रथव सगा?" "चिन्हत नहीं।" फेर कथे, "कोन गांव रथव सगा?" "चिन्हत नहीं।" कइसे कहीं नहीं गोठियात हे। परदा टार के देखथे, सगा भाग गे रहा। सगा रही तब तो जानही, वो लोटा चोट्टा रे, पानी के लोटा धर के भाग गे। पहली जान, ओकर बाद मान। खींचे सरवन तक। ओकर बाद दूसर लाइन का कथे, "रघुनायक सहायक चले मानहु काल फनिस" किहिस। काल के फनिस मतलब नांग सांप बराबर। तो सोंख लगिस। रावण के नाभि कमल में अमृत रिहिस, नाभि में अमृत। त भगवान राम के बान ह गिस हे अउ ओला सोंखिस ओह। जइसे मान ले जाए, आज तुंहर गांव में त्रिदिवसी रामायण के आखिरी दिन हरे। मान ले जाए तुंहर गांव में खीर बनाए होही त, खीर बनाए हो? बनाए रहे हो नहीं? खीर बने, अउ खीर बने हे ते मान ले जाए अतकी जान शीशी के डेमो करान डाल दे, ओला पाबे ते बांच जाही। कहाँ बांच? जहर डाल देबे ते खतम हो जाही नहीं। वो बाण रूपी सांप ल किहिस का, "रघुनायक सहायक चले मानहु काल फनि", ते जाके दू बूंद टिपका दे किहिस, वो अपने पन मर जाही किहिस। देखो, ध्यान चाहूँ आप सबके ना, दूसर ला समझाए के जरूरत नहीं किहिस। मान ले जाए मैं काकरो डहन उंगली करत हों ना, त तीन ठन उंगली मोर डहन इशारा करथे, पहले अपने आप को देखो, पहले अपने आप को देखो, पहले अपने आप को देखो। अपना सुधार ही संसार के सबसे बड़ी सेवा हे। काकरो पर इशारा करत कथे, अपन बुराई ल ते कम करत करत जा, तोर अंदर बइठे रावण अइसने मर जाही कि तोला मारे के जरूरत नहीं। तोर अंदर बइठे रावण ह अइसने मर जाही कि ये दोहा के शाब्दिक भाव हे। आव जानन अब किस लंका के। लंका ल उल्टा करबे ना दीदी, त काल के डंका। लंका ल उल्टा करबे त काल के डंका। सिरतोन में काल के डंका बज गे रावण के नगर में। त रावण अइसे का कर्म करिस होही दीदी हो? जेकर 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, जेकर घर दिया ना बाती। 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती। त रावण कइसे? ललचाहा बर लाल चाहा, नी पियइया बर दूध के, हबर हबर पी डरिस अक्कल के ना। रावण से। रावण देखो, रावण के लंका के बारे में बताथे, घर कुरिया अनलेख हे, छानी कुरिया बड़ कीमती हे। घर कुरिया अनलेख हे, छानी कुरिया बड़ कीमती हे। राक्षस मन ला कोन गिने, उहाँ घर कुरिया अनगिनती हे, उहाँ घर कुरिया अनगिनती हे। बहू हे सती सुलोचना, बहू हे सती सुलोचना, सास मंदोदरी पटरानी हे, 16 लाख 31 करोड़ 14 अरब घर छानी हे लंका। 16 अरब 31 करोड़ 14 लाख घर छानी किस। जिहाँ निशाचर सेना मन ह के गिनती नहीं किस। उहाँ रावण ह अइसन काम करे कि मोला कोनो नहीं मार सके, इही अभिमान किस। आदमी कर मान ले जा जादा बल होथे ते मोर सकबे। काकरो कर मान ले जा चार झन बेटा हे ना, वाह, मोर सन सकबे ते मोर चार टूरा कथे। चार झन बेटा के, लेकिन बेटा मन कोनो बने होगे त बने होगे, नहीं होही त फेर राम असन बेटा, श्रवण असन बेटा मत देख किस। कइसे? आज बेटा मन के परिभाषा कइसे देथे? एक बेटा दसरू के, गाय के बछरू के, दू बेटा झड़ी के, दीवाल के घड़ी के, तीन बेटा पीरित के, मया के पीरित के, चार बेटा सावत के, बोई के बावत के, पांच बेटा नाम के, कौड़ी न काम के, छह बेटा लखन के, बीड़ी के। तब बेटा के अभिमान मत कर किस, धन के अभिमान मत कर, रूप के अभिमान मत कर किस। भैया, समय अवधि तक रहने वाला है। रावण अभिमान हो किस, मोर तो 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती हे। लंका त्रिकूट पर्वत में बसे हे, सुंदर, सुबेल और नील नाम के पर्वत, ये जल से चारों तरफ घेरा हे। मैं असंख्य राज करूं, मोर दान कोनो नहीं आ सके, अभिमान। त रावण ह करे का? अभिमान के कारण जे काम गलती करिस ना, देखो ध्यान चाहूं आप सबके, गलती का करिस हो? रावण किसे जेकर एक ठन मुड़ी ना, ओला समझा जा सकथे दीदी हो। जेकर मुड़ी हे, मुड़ी ते समझा सकथे, अउ जेकर मुड़ी नहीं ते समझा देबे का? मुड़ी ते समझा देबे? नहीं, मुड़ी ते कहाँ समझा देबे? अउ मान ले जेकर अब्बड़ कन मुड़ी तेला, ओला का समझा सकबे का? ते मोला सिखाबे रे, मोर अतका पढ़े ते सिखा, मोला सिखाबे। त रावण के बारे में देखो, रावण ला 10 मुड़िया कथे दीदी हो, 10 मुड़िया, 10 ठन मुड़ी। ध्यान चाहूं ना आप सब, 10 ठन मुड़ी। त रावण के व्यवस्था कइसे बनत रहिस होही? 10 ठन मुड़ी त कपड़ा के नापा देवल जात रहिस होही ना, त एक ठन खींच ला टेप में नाप नाप के देखत रहिस होही। हाँ, महूं कपड़ा सिलथों, टेलर के काम करथों महूं। रावण मान ले जब ब्रश लगात रहिस होही, 10 ठन मुड़ी हे, त 20 रुपया के पतंजलि वाला दंत कांति ह, एक ही दिन में सिरा जात रहिस होही, 20 बार निकालत तक। रावण ह मान ले जा अस्कट हो गे इसी के, एक ठन मुहूं ल कोनो एक आध महीना छोड़ देत रहिस होही, ओमे बतासा रच जात रहिस होही। मान ले जा रावण ह जे मुहूं म खावत रहिस होही, वो बढ़िया भोगावत रहिस होही। नहीं, हमर आर्गन वाला भैया का खाबे नहीं करत रहिस होही, वो टेटका बराबर लिड़िंग, लिड़िंग, लिड़िंग करत रहिस होही। मान ले जाए, रावण आराम विश्राम करत रहिस होही दीदी हो, आराम विश्राम। त बाखत देत रहिस होही ना, करवट बदलत रहिस होही, त करवट बदलत रहिस होही, त ओकर खटिया म गड्ढा रहत रहिस होही। नहीं, कइसे दीदी हो? नहीं भैया, ओकर खटिया म गड्ढा रहत रहिस होही, त पांच ठन मुड़ी सटरंग ले खुसरत रहिस होही गड्ढा में, अउ पांच ठन मुड़ी गाड़ा जुड़ा कसे से टंगा रहत रहिस होही। 10 मुड़ी माने 10 प्रकार के ओकर जीवन के विकार। रावण जाने सब ला, लेकिन माने काकरो नहीं हो। रावण त उही समय जान गे, जे समय सूर्पनखा किहिस ना के भैया मोर नाक ला काट दिस। कोन? राम अउ लक्ष्मण। त ओतकी समय जान गे रिहिस हे, खरदूषण कर काबर नइ गेस कथे रावण ह। मैं गे रहेंव, ओकर भाई ह एक ठन बान में 14,000 सैनिक ला मारिस हे। खरदूषण मन ओला राम मार दिस। ओतकी बेर जान गे रावण कथे का, खरदूषण मोहि सम बलवंता, तिनको मारे ना बिनु भगवंता के। भगवान के सिवा कोनो दूसर नइ मार सके। लेकिन कतका कन ज्ञान हे, ओ ज्ञानी बन गे फेर, अउ युद्ध काबर होइस ओहा? बताथे, जुगनू के बराबर ज्ञान के। जइसे मान ले, सबो लट्टू ल बुता देबे, अब एकर जुगनू बुगुर बुगुर बरही त अंजोर आही? कइसे दीदी हो? ककरो चेहरा नइ दिखे, बस ओतकी कन ज्ञान हे सब। रावण ह, देखो, अउ एक ठन बड़ा विचित्र बात किहिस। ओ रावण ला मारे बर हमन दौड़थन किहिस। कोन रावण ला? पेरा भूसा बना के दसहरा के दिन दौड़थन रावण ला मारे बर। ओ रावण ला, जे रावण के 10 ठन मुड़ी, 10 ठन मुड़ी ना, 10 ठन मुड़ी, 20 ठन आँखी। 10 मुड़ी अउ 20 आँखी ना। 10 ठन मुड़ी, 20 ठन आँखी में अगर मान ले जा रावण के नियत बिगड़े भी रिहिस होही, ध्यान चाहूँ दीदी भैया मन के, मान ले जा ओकर नियत बिगड़े भी रिहिस होही ना, त केवल अउ केवल एक सीता के ऊपर गिस। कइसे दीदी? अउ दूसरा ला कहाँ किडनैप करके लेगे हो? लेगे? आज के रावण जेकर एक ठन मुड़ी, एक ठन मुड़ी अउ दू ठन आँखी, कई झन सीता ल निहारथे, बोल दे सियावर रामचंद्र की। कई झन सीता ल निहारथे। त वो रावण ला मारना चाहिए कि आज के रावण ला मारना चाहिए? मारना चाहिए ना? मारहू तुमन आज। नहीं गा? आज के रावण ला मारहू त बनही भाई। त मान ले जाए आज के रावण के कोनो घेंच ला काट दूहू, 31 बान मारे, कैंची सरासन श्रवण लगे हे, 31.5, 31 बान। त हमर मन कितनी हे? रावण के 10 ठन ओकर घेंच ला लगे, 20 ठन ओकर भुजा लगे। आज कोनो काकरो घेंच ला काटहू ना, तुरंत हाफ मर्डर में, पूरा मर्डर में अंदर कर दिही। मर्डर केस में अंदर कर दिही गा। त कइसे मारना हे किस? अंदर बैठे रावणत्व भाव हे, तेला मारना हे किस। अंदर बैठे दैत्य भाव हे, तेला मारना हे किस। हृदय अंदर बैठे क्रोध भाव हे किसे, जेमे लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार बैठे, ओला मारना हे किस। ठीक हे, आज के रावण ज्यादा खतरा हे किस, आज के रावण। त रावण ह, रावण जाने सब ल किस, रावण ल के बारे में बताथे, 14 झन आदमी 17 वाले समझाए किस। ये 14-17 गणित ला नहीं जानों मैं, लेकिन सुने हों सियान मन के मुंह ले। 14 आदमी 17 वाले समझाए किसे, अउ सबले ज्यादा ओकर पत्नी माता मंदोदरी। बोले मंदोदरी मैया की। पंचकन्या में ओकर नाम हे दीदी हो, पंचकन्या में किस, वो पंचकन्या हे। मंदोदरी मैया समझाइस हे जोड़ी के, ठीक हे, कइसे मनाथो नहीं जानों, दीदी मन जानहू किस। हाँ। मान ले जाए, घर के व्यवस्था बढ़िया बनत हे, कोई दिन कोनो तुंहर घर के भैया मन मान ले जाए राजिम जात हे, राजिम जात हे त नान चिन चिट्ठी देथे दीदी मन ह, एला ते जाबे त राजिम के दुकान के फैंसी स्टोर के सामने में खोल के देखबे, खोल के देखबे त लिखाय रथे, 99 में लिखाय रथे, व्हाइट टोन के पाउडर, हिमालय के फेस वॉश, एलोवेरा के जेल, लिखाय रथे सब। ओला लेके लाबे सकत। जइसे घर में आथे ना, घर में जइसे आथे, तब पूछथे, मैं नान चिन कागज में लिख के दे रहेंव, तेला लाने का, लाने का, अइसे हव, अइसे कथे ना, तब पूछथे, बताइए आप क्या पिएंगे? चाय बनाऊं? जूस? का पीबे अइसे कथे। अब मान लिया, वो शब्द उल्टा दे, कइसे मैं कहे रहेंव, तेला लाने का जी कथे, नहीं लाने अइसे कथे ना, वो दिन के बरी जर जाथे। वो दिन के बरी जर जाथे। कतको रांधथे, निमार के नहीं मिठाय। काबर नहीं मिठाय? एक ठन चूल्हा के आगी में, अउ एक ठन क्रोध के आगी में। माता मंदोदरी समझाइस ओला कथे, स्वामी, ते ओकर सन बैर मत कर किस, ओ तीन लोक 14 भुवन के मालिक हरे, ओकर सन छल मत कर किस, तोला बार-बार समझात हों कि तोर ले का चीज के कमी किस। मोर सुहाग ला अमर कर दे किस। दीदी मन चाहथे, दीदी हो, हर बहिनी चाहथे, मैं भले चले जाऊं, लेकिन मोर सुहाग जीवित रहे। बोल दे सियावर रामचंद्र की। तब गंगा में गाना भी गाथे, वो गंगा मैया में जब जब ये पानी रहे, मेरी सजना तेरी जिंदगानी रहेगी। माता मंदोदरी समझाइस ओला कथे, प्रभु, सेतु ल बांध दिस, पथरा ल उफला दिस ओह, तो सामान्य मत समझ किहिस। देखो, पथरा ल उफला दिस ते सामान्य नो। त रावण कथे, ते कार चिंता करथस मंदोदरी, पथरा त मोरो दरी उफलथे किस। जान चाहूं ना, पथरा मोरो दरी उफलथे अइसे किस। मंदोदरी कथे, मैं देखो नहीं सुने तोर दरी पथरा उफलथे किस, तोला पता नहीं होत मैं जल लेगहूं अइसे किस। पूरा बानर सेना एक तरफ रहे, एक तरफ ना रावण के सेना मन जाके ए पार के खंड़ में ना, जतका निशाचरी सेना रहे, ते मन जाके देखत रहे रावण के दरी कइसे पथरा उफलथे किस। पथरा टप ले धरिस रावण हा, डालिस समुद्र में, पथरा टुप ले उफल गे, तन अला लला बम बम। रात किन खाना पीना खाए के बाद में मंदोदरी पूछिस, कइसे प्रभु, ये पथरा तोर दरी उफलथे तेला मोला एको दिन नहीं बता रहे, आजे देखा चमत्कार ल अइसे कथे। तब माता मंदोदरी रावण किहिस, देखो दीदी हो, ध्यान से सुनहू ना। रावण किहिस, ते कोनो नहीं बताबे तब बताहूं किस, कइसे? दीदी मन हा, नारी मन हा, बहिनी मन हा, बटकी बटकी भात खाथे ते पच जथे। बटकी बटकी भात खाथे ते हा, अउ नानचिन भात हा नहीं पचे धरे। ओ गोठियाही तभे बनी के। कोनो नहीं बताबे त बताहूं किस। कइसे? माता मंदोदरी कथे, मैं तोला ककरो को नहीं बताहूं किस। त रावण बताइस हे, देख मंदोदरी, ओ पथरा मोर दरी नहीं उफले हे, ओ पथरा ल मैं किरिया खवाए रहेंव। पथरा जइसे पकड़े न, देख रे पथरा, तोला तोर जात सगा, तोर कुटुम भाई, तोर डिहवार मन के तोला सौगंध हे। जइसे राम के नाम ला लिख के बानर मन डालिस ना, उही राम के तोला सौगंध हे। जइसे उहाँ उफल गे, तइसने तहूँ उफल जाबे, तोर ले पहिली मैं बुड़ जाहूँ कहिस। बोल दे सियावर रामचंद्र की। त मोर प्रताप में नहीं, राम के प्रताप में। रावण जाने सब ला, मैं डर्रा जाहूँ, डर्रा जाहूँ, लेकिन मोर निशाचरी सेना मत डर्राय कहिस। कई बार ले समझाय के प्रयास करिस। आओ, अउ कोन कोन समझाय हे, ओकर बात ला मानिस का नहीं मानिस, जानबो, ओकर पहिली भजन करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। लीजिए संतों, अब हमारे बीच रामचंद्र शंकर हरि ओम। जय श्री राम। जय जय श्री राम। राम भजन ला गा ले, जिनगी हे तीन चार ना। राम भजन ला गा ले, जिनगी हे तीन चार ना। प्रभु के गुण गा ले, हृदय मा बसा ले, हो जाही तन उद्धार ना। प्रभु के गुण गा ले, हृदय मा बसा ले, हो जाही तन बेड़ा पार ना। जय जय श्री राम। जय जय श्री राम। राम भजन ला गा ले गा संगी, जिनगी हे दिन चार ना। हंसत खेलत जिनगी बिता ले, राम भजन गुण गा ले ना। राम भजन ला गा ले गा संगी, जिनगी हे दिन चार ना। हंसत खेलत जिनगी बिता ले, राम भजन गुण गा ले ना। छल कपट झन करबे, बच के रहिबे अइसे पाप ला। छल कपट झन करबे, बच के रहिबे अइसे पाप ला। प्रभु के गुण गा ले, अउ हृदय मा बसा ले, हो जाही तोर बेड़ा पार ना। प्रभु के गुण गा ले, अउ हृदय मा बसा ले, हो जाही तोर उद्धार ना। भजन ला गा ले, जिनगी हे तीन चार ना। राम भजन ला गा ले, जिनगी हे तीन चार ना। प्रभु के गुण गा ले, ओही बाबा बसा ले, हो जाही तोर उद्धार ना। प्रभु के गुण गा ले, हृदय मत बसा ले, हो जाही तोर उद्धार ना। प्रभु के गुण गा ले, ओही बाबा बसा ले, हो जाही तोर उद्धार ना। प्रभु के गुण गा ले, ओही बाबा बसा ले, हो जाही तोर उद्धार ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। कर हरिओम। तक के छोड़े कि कहाँ केहेंव मैं? घेंच ले काटे के केहेंव का? नाभि कुंड ले सोंखही, कहाँ बताहूँ? बताओ नहीं, नहीं। त ओ सन मारबो कहाथों। चलो भजन करथन अभी, तान फिर भी रखो। रघुकुल रीत सदा चलि आई, प्राण जाई पर वचन न जाई। ओ राम कथा के अमृत रसना, सुन ले दीदी मोर भाई। बड़ी बड़ी तालियों के साथ जय जय श्री राम। ये रघुराई मा मोर तान बसे हे का ओ, मोर तान बसे हे ना। ये रघुराई मा। सब अपन अपन जगह झूमना है, बढ़िया खड़े होके। का ओ, मोर तान बसे हे ना। भक्ति के डाला डाला मा परान बसे हे का ओ, मोर परान बसे हे ना। भक्ति के डाला डाला मा परान बसे हे का ओ, ये परान बसे हे ना। सही है। ठीक है। चम चम चमके नदिया बोहाए, दर्पण बन गे पानी। रूप हे चांदी मन निर्मल हे, राम सिया कस बानी। दोनों हाथ उठा के चलिए। जय हो। ये नित पानी मा लोर लिहे हे का गा, ये लोर लिहे हे ना। ये नित पानी मा लोर लिहे हे का गा, ये लोर लिहे हे ना। तन मन मा राम बसा के भक्ति जोर ले हे का ओ, भक्ति जोर ले हे ना। तन मन मा राम बसा के भक्ति जोर ले हे का ओ, भक्ति जोर ले हे ना। झूमे जइसे तुलसी, महके जइसे दौना। फूल चंदैनी साज सिंगारी, राम प्रभु कस वो ना। ये रघुराई मा हर सिंगार बसे हे का वो, हर सिंगार बसे हे ना। ये रघुराई मा हर सिंगार बसे हे का वो, हर सिंगार बसे हे ना। भक्ति के ये तारा तारा मा परान बसे हे का वो, मोर परान बसे हे ना। भक्ति के ये तारा तारा मा परान बसे हे का वो, ये परान बसे हे ना। आहू दिल आए, सब झूमे गाए। ठीक है। ओ दिल आए, सब झूमे गाए। गाँव शहर के नर नारी मन झूमे अउ गाए, नाचे अउ गाए। गाँव शहर के नर नारी मन झूमे अउ गाए, नाचे अउ गाए। सियावर राम राजा राम, जय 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 श्री राम। बोलिए राजा रामचंद्र की। अच्छा, आप सब बंदिश में नहीं हो। अब हमर जो संचालक महोदय, वो आप सब ला खुली छूट दे। अरे नाचना है तो कहाँ? राम जी के दरबार में नाचना है। अउ यहाँ नाचे से दर दर नाचे ला नहीं पड़े, तो राम जी के दरबार में नाचना है, झूमना है अउ गाना है। ठीक है, तो आप सब तैयार हो? एकदम खुली छूट है। चलिए, दोनों हाथ ऊपर, एक जोरदार जयकारा, जय जय श्री राम। आवाज आना चाहिए, एकदम आवाज कम है महतारी मन की, है नहीं? तो आवाज फुल आना चाहिए ना, आना चाहिए कि नहीं आना चाहिए? आना चाहिए। जय जय श्री राम। तो चलो बढ़िया, सबला झूमना है। काबर बताथे भी, विवाह के मड़वा म सबो नाचथे कि वो गिनती म नहीं रहे कि, लेकिन राम के दरवाजा म जे नाचथे ना, ते बिल्कुल गिनती म रथे कि। तो चलो, सब झन ला खड़े होना है अपन अपन जगह में। खड़े हो ना, तो मटका तइसे लागी, अउ बैठे उतनी मत पता चले। काबर देखो, ये मौका बार बार आने वाला नहीं किसे। कोनो बढ़िया कहे, काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परले होगी, बहुरे करेगा कब की। कोन जनी वो साल भर रबो की, तो हमन तेकर आनंद लेन भी, बिल्कुल झूमना है। चलो किस भजन के साथ। ये संगी रे, संगी रे, संगी रे, संगी रे, आना तैं राम भजन गाले, गाले, गाले। आप सब तैयार हो ना? चलिए। जय जय श्री राम। हाथ ऊपर करके, तो हाथ ऊपर ना, जिनके हाथ ऊपर, उनके किस्मत ऊपर की। तो सुपर बनाना है और बढ़िया झूमना है। आओ, पुनः आप सब लोग भजन से जुड़न। बोल सियावर रामचंद्र की जय। तो मैं इही ला पहिली बताए रहे हूँ, काबर मानस मंच के विशेष मर्यादा होथे, हमर गुरुजी बहुत बढ़िया बात बोलिस। अउ आप सबके भाव लेके मैं अपन वाणी ल विराम कर दे रहे हूँ। आओ, तो चलो, आप सब ला बढ़िया मानस से जोड़े के प्रयास करन, काबर रावण मरे नहीं ना अभी। हाँ, रावण ला मारना है, अभी ठेका लेके बैठे हैं। अउ लगत बिल्कुल रावण मारे बर दशहरा मैदान में खड़े जैसे लगत हे, सबके आवाज है। तो आओ। लास्ट में देना था जी, 5 मिनट बचा, उसमें देना चाहिए। बोले सियावर रामचंद्र की। हाँ, शांत होना जरूरी दीदी हो। हाँ, शांत होना जरूरी है। काबर हमन हा तोहरे मन के मया दुलार में आहन, जेन आदेशित होथे, बिल्कुल करे के प्रयास करत हन। हाँ, बिल्कुल प्रयास करत हन। तो चलो, भाव ऐसे है, तार कोनो टूट जाथे ना, तो जोड़े बर समय लगथे दीदी हो। तार टूट जाथे तेला, कथा के तार ह टूट गे अभी, ठीक है, तो जोड़े बर थोकनिक समय लगही, अउ तुमन कृपा करहू तभे जुड़ही, ठीक है, कृपा करहू तभे जुड़ही। कृपा कैसे? अब बताओ, मैं सुने हूँ, हमर डोकरा बाबा बताए, ठीक है, हड़िया के मुंह परई ढांक देवे कथे, ठीक है दीदी हो, हड़िया के मुंह में परई ढांक देवे, आदमी के मुंह काला ढांक देवे? नहीं ढांक सकन। तो निवेदन करत हूँ, शांत रहो तब बनही कि शांत। बाकी हमर आयोजक समिति ने बतात हे कि आखिरी मंडली दरा आप ला छूट मिलही किस। तो चलो किस, मैं जेन भाव रखे रहे हूँ, कुछ बात छूट गई, बिल्कुल रखूँ आपके बीच में। भगवान राम 31 बाण मारे दीदी हो, 31, 31, 31। देखो ध्यान से ना, जोड़ना है ओला। 31। मरही कौन से बाण में मरही वो हा? रावण कते बाण में मरही? एके बाण में मरही ना, एके बाण में। अउ अंग्रेजी में अगर 31 कहाथन त, अंग्रेजी में 31 कहाबे त कैसे कही? 31, 31 अंग्रेजी में नहीं, अउ हिंदी में 31, मतलब एक, एके किस, एके द्वारा मरही, काकर द्वारा? राम के द्वारा किस। तो देखो, उद्घोषक गुरुदेव जी बढ़िया बात रखे रहिस हे दशहरा के, अपन गांव के बात ल ते मैं आपके बीच में रखाऊं किस। कैसे? रावण मारे बर दशहरा में, रावण मारे के लिए रावण बनाथे बड़े जान। बोले सियावर रामचंद्र की। तुमन मना करे तो मैं बोले बर बंद करे हूँ, अब शुरू कर फिर बोलूँ। अब मैं बोलूँ तो चुप रहना दीदी हो, ठीक है? देखो, रावण मारे बर बड़े जान रावण बनाथे, रावण बनाए के बाद में अइसने एक ठन गांव बढ़िया रावण बनाए रहिसे, रावण बड़े जान रावण बनाए रहिसे, त रावण मारे बर उहाँ के पार्षद ला नेवता दे रहिसे। आज रावण ला वार्ड क्रमांक 15 के पार्षद ह मारही, अइसे कहिके नेवता दे रहिस ओला। अब चलत हे लीला, चले से लीला सब पाठ हो गे, अंगद आगे, राम आगे, सीता आगे, सब आगे। अब रावण ला मारना हे 31 बाण अइसे कहिके। अब वो मार मार के देख डरे रहिसे, कइसे? 20 ठन मारे ना, तब 20 ठन भुजा कटे दीदी हो। ध्यान चाहूँ आप सबके ना, 20 बाण में 20 भुजा कटे, 20 भुजा कटे के मतलब आपके द्वारा किए हुए कोई पाप कर्म है, वो कट रहा है। रावण अहंकार है और अहंकार को सहजता से कोई मारा नहीं, सहजता से नहीं मार सकता। त 10 ठन गला कटे, 20 ठन भुजा कटे, 30 ठन कटे, एक ठन मारिस, त वो पार्षद महोदय ह बाण धर के निकलिस। बाण धर के जइसे निकलिस ना, टप ले रावण प्रकट हो गे। बोल दे सियावर रामचंद्र की। रावण कथे, "ते मोला मारबे, ते मोला मारबे?" अइसे कहिके। वो पार्षद कथे, "मैं नी मारों दादा तोला," कहिस, "मैं नी मारों," कहिस। "नहीं, ते मोला मारबे का?" त मारे बर सब नियम बनाथे भैया, अपन आप ला पहली झांक के रावण। मोर अंदर मान ले जाए कोनो बुराई है, मोर अंदर मान ले जाए कोनो बुराई है, मोर अंदर मान ले जाए कोनो कमी है, मोर अंदर मान ले जाए गलती है, मोर अंदर मान ले जाए पाप है, मोर अंदर मान ले जाए क्रोध है, मोर अंदर मान ले जाए काम है, मोर अंदर अगर वासना है, त मोला मार सकथे त केवल अउ केवल राम मार सकथे। ते झांक के देख, जतका कमी मोर में होता ते तोर में हावे कि नहीं? अगर तोर में हावे ते मोला बिल्कुल नहीं मार सकथे। रामचंद्र की। तोर अंदर में बिल्कुल नहीं मार सकथे। हाव भाव, वो आदमी देखे तो राम नहीं मार सकथे। माता मंदोदरी भगवान राम की दाई हो, बहुत बढ़िया बात आप समझ लेना, क्योंकि ये हमारे माता मंदोदरी का कहिसे, अगर तोला सीता से अतेक प्रेम रहिसे, सीता ल पाए के लिए अतेक ते आशा करेस ना, त सीता ला छल के भी माध्यम से पाए जा सकत हे। देखो राम जी मतलब गोस्वामी जी की संतान, अगर सीता ल पाना चाहत हे, त ते माया मत किया। माया का मतलब मिस्टर इंडिया, मिस्टर इंडिया फिल्म देखे नहीं? अनिल कपूर वाला, अनिल कपूर वाला मिस्टर इंडिया फिल्म में घड़ी मिलथे, घड़ी मिलथे ना, तो घड़ी के चाबी जइसे दबाथे ना, तुरंत गायब। तहन मोकेम्बो खुश हुआ, गायब हो जाथे वो। फेर घड़ी दबाथे, फेर वापस आ जाथे। रावण के अंदर भी वो गुण रहिसे, रावण अपन रूप ला बदल सकथे, अपन रूप ला बना सकथे। माता मंदोदरी कहिस कि रावण, अगर ते सीता ल देखना चाहत हस, सीता पवित्र नारी हे, सीता पतिव्रता नारी हे, अगर पाना चाहत हे ते राम बन के काबर नहीं पाए? देखो, राम बन के काबर नहीं पाए? रावण कथे, एला उपयोग करके देख डरे मैं कहिस, एला उपयोग करके देख डरे हूँ। कइसे? सीता ला पाए बर मैं राम के रूप, त राम के रूप धरही त का हो जाए हो? देखो एकदम बढ़िया बात। कइसे माना चाहो, जानबो कर पहली भजन करबो। बोले सियावर रामचंद्र की जय। हरि ओम। पाए हन जिनगी चार दिनिया, ओ मन के मया मा ये सारी दुनिया। हरि भक्ति भजन ला भुलाई डारे, माया मोह मा ओला फसाई डारे, माया मोह मा मन ला मिलाई डारे। और कहना क्या है? दोनों हाथ ऊपर। निवेदन आप सबसे। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे डोल। बड़ी बड़ी तालियों के साथ। जय हो। पाए हन जिंदगी चार दुनिया, मन के माया मा ये सारी दुनिया। पाए हन जिंदगी चार दुनिया, मन के माया मा ये सारी दुनिया। हरि भक्ति भजन ला भुलाई डारे, माया मोह मा मन ला फसाई डारे, माया मोह मा मन ला फसाई डारे। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे डोल। का तोला माया के नशा लगे हे, उमर पर छूट जाही। जेकर माया के गरब करत हस, पाछू पड़ छूट जाही। का तोला माया के नशा लगे हे, उमर पर छूट जाही। जेकर माया के गरब करत हस, पाछू पड़ छूट जाही। दुनिया के का ठिकाना हे गा, सबला भुला के एक बार बोल। और बोलना क्या है? जय जय श्री राम। एकदम कम है। पीछे वाला मन के तो आवाज आवे नहीं करत हे। पीछे वाला मन मिलके आवाज आना चाहिए। और कहना क्या? जय जय श्री राम। क्या बात है। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे डोल। दुनिया बजरिया हवय ग गहिरा, झन फंसहू नर नारी। नामे लगा ले, मन मा बसा ले, हो जाही तोर उद्धारी। दुनिया बजरिया हवय ग गहिरा, झन फंसहू नर नारी। नामे लगा ले, मन मा बसा ले, हो जाही तोर उद्धारी। जिंदगी के का ठिकाना हे गा, सबला भुला के एक बार बोल। जय जय श्री राम, जय जय श्री राम। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे डोल। सिया राम बोल, हरि नाम बोल, ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे डोल। ताली बजा के जयकारा संग धीरे धीरे बोल। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ, एकदम शांति दिया, मोर डहन शांति। भैया यार बिल्कुल छूट रहे थे, काबर अब्बड़ झन सहयोग रहे थे ना, मोला तुहरे मन के सहयोग की जरूरत है। तो देखो, भगवान राम हा, देखो, बोलिए सियावर रामचंद्र की। भगवान राम ह विभीषण ल पूछथे, रावण मरही कइसे? रावण मरत नइ हे, त ओकर घेंच ल काटत हों, घेंच जुड़ जाथे, भुजा ल काटत हों, भुजा जुड़ जाथे, कइसे मरही? त राम ल पूछे के जरूरत पड़िस का दीदी? देखो, राम ल पूछे लगही का? मान ले जाए, ये साउंड वाला भैया बइठे हे, साउंड वाला हे, साउंड ल लगा दे हे, साउंड ल लगाए के बाद में का झन दीदी मन ल कहे, ले त आवाज ल कइसे खोलथे कही, त तुमन बता दू। गारी खाहू कि नहीं खाहू? मतलब साउंड ल उहिच जान सकथे, वो साउंड वाला हे। मान ले जाए कोनो बढ़ई हे, अउ बढ़ई आके पूछे, "कइसे भैया, पीढ़ा ल कइसे बनाथे?" अइसे कहिके त बढ़ई पूछही गा। बड़ा खतरा नहीं? राम भगवान जेकर हाथ में जीवन अउ मृत्यु हे, वो मारने वाला हे, बचाने वाला हे, त राम ह पूछत हे, त पूछे के पीछे के कारण देखो। आदरणीय भैया यानू निषाद जी की ओर से 201 रुपए के श्रद्धा सुमन भेंट समर्पित। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो देखो, राम ह काबर माध्यम बनात विभीषण ला, जब तक के ते नी कबे, ध्यान चाहूं दीदी भैया हो आप सबके, जब तक के ते नी कबे तब तक के रावण ले नी मारंव किहिस राम। राम तो खुद जानत गा कइसे मरही तेला। जब तक के ते नी कबे, संकेत ये हमर मन के जीवन में, जब तक के हम स्वयं अपन अंदर के कमी ल नी झांकबो, हमर अंदर के कमी ल नी झांकबो, तब तक के वो रावण मरने वाला नहीं हे। मान ले जाए, नवा नवा बहू आए, ओला कोनो सास सिखोत हे, मशरूम ल कइसे रांधे जाथे, सीख बताही, फोटू ला, फोटू हो। त तोर ले बढ़िया रांध डरथों मैं, अइसे कथे बहू ह। ते हमला सिखोबे कि ध्यान चाहूं ना, मैं भजन बिल्कुल चलाहूं ज्यादा, लेकिन एला पूरा करहूं तभे चलाहूं, मैं छोड़बे नहीं करहूं मंच ला। तुमन कहू त भाग जाहूं भाई, नहीं ना? हाँ, तो पूरा करहूं मैं। देखो, ध्यान से सुनना हे। नवा नवा बहू आहे अउ ओला सिखात हे मशरूम फोटू साग ला कइसे बनाना हे, ते हमला सिखाबे वो? हमर कर मशीन हे किस बनाए के, मशीन। मशीन निकालथे अउ मशीन में कथे, एला चालू करथे गूगल ला, हे मोबाइल महारानी, हे मोबाइल महारानी, फोटू साग कइसे बनाए जाथे, कृपया बताने के कष्ट करें। तो वो मोबाइल महारानी खोलथे, मोबाइल महारानी खोले के बाद में बताथे, कृपया आप गैस को चालू करें। उसके बाद कड़ाही को मढ़ाए, उसके बाद उसमें तेल डालें, बढ़िया बढ़िया फोरन डालें, फोटू ल बढ़िया धो निमार ले, उसके बाद में डालें, उसके बाद में उसको खोएं, उसके बाद में हल्दी डालें, मिर्चा डालें, नमक डालें, ऐसा डालें, वैसा डालें, सब बताथे किस। बताए के बाद में अतेक सुंदर सुगंध आथे ना, ओ, अतेक सुंदर सुगंध, हाँ, एकदम जोरदार मिठाई होही के। अउ मिठाई के सुगंध आथे ना, तब मैं सास ला चमकाए हंव, सही धुन गलत कि चाट देथे टप ले। कराही ला, बने मिठाई कि नहीं मिठाई? तो देखो, वो मोबाइल महारानी अच्छा सब्जी बनाए बर सिखा सकथे, सास से भी ज्यादा अच्छा बता सकथे, लेकिन सास जो बात बताही ना, ये मोबाइल कभी नहीं बता सके। बोल की जय। सास ये बताथे, बेटी, भोजन बनथे ना, तो भोजन ला पहिली उठाए जाथे, उठाए के बाद थोड़ा सा निकाल के पानी से आचमन करके ओला अग्नि देवता ल भोग लगाए जाथे। बोल दे सियावर रामचंद्र की। अउ अइसने करथे ना, मान ले जाए भोजन बनाए के समय का हो सकथे, क्रोध भाव से, प्रेम भाव से, अहंकार भाव से, लोभ भाव से, गुस्सा भाव से बनाए रहबे ना, तो वो मिट जाथे। किस काबर? अग्नि देवता तोर कृपा से बने हे, एला तोला समर्पित करत हूँ, एला प्रसाद बना दे, जेन भी खाही तेकर मन अच्छा रहे। ठीक हे दीदी, प्रसाद बन जाएगी। एला सिखाथे कोन? सास। तो ओला सीखे के, वो कमी दूर करे के गुण काकर अंदर आना चाहिए? बहू करा। नहीं दीदी, बहू करा ही तब वो सीखही गुण लगी, नहीं सीखही त मैं नाम अहंकार, मैं, मैं, बोकरा में में करथे, घेंच ल रेत देथे। खतरा हे नहीं? रावण अहंकार के मूर्ति, त विभीषण ले पूछिस, भैया ते मारे ल कबे तब मारहूं। बोला, बोलिस नहीं, पूछिस काबर नहीं मरत, बताथे, ओकर पेट में अमृत हे, अमृत। अउ अमृत काय जानन? अमृत का ते जानन? अमृत का हरे? का चीज के अमृत इसे? रावण भी जाने कि रावण कोन ला माने, अमृत माने माता सीता के रात दिन स्मरण करे, स्मरण, सीता मैया के स्मरण करे। अउ सीता मैया ल कहाँ बिठा के रखे रिहिसे? हृदय सिंहासन में दीदी हो, देखो हृदय में, हृदय में बिठा के रखे रिहिस हो। अउ हृदय में बिठा के रखिस ना, रात दिन ध्यान करे ओला मातृभाव से। विजया माता के पूजा करे रावण, विजया माता के। विजयादशमी काबर मनाथे तेला बताहूँ आप सब ला। विजया माता के पूजा करे। बता, कोन आदमी जे अपन पत्नी के ऊपर बाण चलाही? कइसे दीदी हो? कोन आदमी अपन पत्नी के ऊपर बाण चला दिही? कोई नहीं चलाय नहीं। तब ओकर हृदय सिंहासन में कोन बइठे हे? मातृ रूप में मैया सीता बइठे हे अमृत के रूप में। ओकर ध्यान हटत नहीं हे अउ माता सीता के ध्यान राम के चरण से हटत नहीं हे अउ राम के चरण से हटत नहीं ना, तब भक्त के ऊपर भगवान कभी वार करने वाला नहीं हे। प्रेम के पाले पड़ते देखा, प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए, पर भक्त के मान को ना टलते देखा। ये भगवान, ये अमृत हरे कइसे? रावण के ध्यान मैया सीता से नहीं हटत हे, मैया सीता के ध्यान भगवान के चरण से नहीं हटत हे, अउ भगवान राम हा कइसे भक्त के ऊपर बाण चला दिही हो? त ध्यान कइसे भंग होय किस? ध्यान कइसे भंग होय? त बताइस विभीषण हा, रावण विजया माता के पूजा करथे किस, विजया माता। बोली विजया माता की। 9 दिन ले साधना करथो ना दीदी, देख रावण कतका बड़े भक्त, दुनिया वाले मन ला सिखाए, मैं बतात हूँ बात ना। दुनिया वाले मन ला सिखाए, शक्ति के अगर साधना करत हन, नवरात्रि के उपासना करत हन ना, तो ओमे वो ताकत हे। देखो, तीन लोक 14 भुवन के मालिक राम भी अब थरथरा गे, राम ला मारे बर अभी। शक्ति काकर हे? माँ के शक्ति ना, महतारी के शक्ति किसे? महतारी दुनिया वाले के सामने लड़ जाथे अपन बेटा के लिए, अपन बेटी के लिए। वो माँ हरे किस? विजया माता रावण के दाहिने भुजा में रहे किस? कइसे? अब मैं बोलथों त मत बोल, कथनी बोला। चलो सियावर रामचंद्र की जय, वाणी विराम। अउ कभू मौका लगही ना, तब बताहूँ विजया माता ला। चलो सीधा पीला बत्ती संकेत विसर्जन, विदाई। ले ना संगीत कहा तो फिर संगीत के बाद। चलिए, हरिओम। हो। जो राम दीवाने हैं, जयकारा लगाएंगे। दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। जो राम दीवाने हैं, श्री राम को गाएंगे। जो राम दीवाने हैं, जयकार लगाएंगे। दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। भारत में फिर से हम भगवा लहराएंगे। जय जय श्री राम। और कितने राम जी के भक्त हैं यहाँ पे? और कहते कुछ इस तरह से, जो राम के बेटे हैं, श्री राम पुकारेंगे। जो राम के बेटे हैं, श्री राम पुकारेंगे। बाकी जो फर्जी है, बाकी जो फर्जी है, बाकी जो फर्जी है, वो मुंह खाएंगे। जो राम दीवाने हैं, श्री राम को गाएंगे। जो राम दीवाने हैं, श्री भगवा का कलर है, भगवा के रंग किनकी चोलों में है? हम सब की, क्योंकि हम सच्चे राम भक्त हैं। तभी कहते कुछ इस तरह से, जो भगवा धारी है, भगवा ही बांधेंगे। जो भगवा धारी है, भगवा ही बांधेंगे। जो भगवा धारी है, भगवा ही बांधेंगे। दुनिया में फिर से हम, भारत में फिर से हम, दुनिया में फिर से हम, भारत में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। भारत में फिर से हम भगवा लहराएंगे।